जेजूत महान महान करणारी झाले तू व्हडले तांच्या उगडासा व्हड व्हड मोरोमेत बांदले उडी रोगताचे चालते सादे आमचे मोदले तांदलो एक मोठी वर पाद्री सुसेवा चलमल्लो गांव बाणावले पाद्री सुसेवा चलमल्लो तेन्ना बाबान या किरीत मोड बांदके देखले रे ते सूर्याच्या किरणांनी लोक लोकी जाऊन मोड बांद सोगले रे बाबायचे काळीज खोशे मोडले रे दिमयेर पडोन देवाक वाखाणूक लागले रे वपूत मोजो देवाचो दूत जातलो म्हूण बापायन येवजिले रे आवय बापायच्या मोगान तसोच भोवती सुजे वाडलो जेजूत मारयेन भुरगो सुसे आगोज बुडलो एकसा मागण्या सोदाच फुडें ताचो बावात केदो व्हडलो ओबी साक्रामेताक बेठोक जोनेलांतल्यान वचोन पोरसाच्या झाडार चडलो त्या पोरसाच्या झाडार वेऱ्यान देवोन मोदयांनीर कुट्टाळी इगोरचेशी चलोन वेतालो इगोरचेशी पावतकूच इगोरचेचो दारवटो आपशी चुकतो जातालो भितर वचोन पवीर साक्रामेताक वराची वरां दिमयेर मागणी कोत्तालो सायबीक चीड बरोवन आपूण तिचो गुलाम म्हूण आपल्याकूच भेटयलो माटू सुसे वास पाद्री जाऊक सेमनारीन गेलो ओडी लागतो शेण सांगा त्या गुरी खालतीची येलो पाद्री जातकूच बेंगलोर श्रीलंका कारारा पावलो शिडी मुडी जालो क्रिस्ती दोरोम पाद्री सुजे वाजान जिवाण केलो त्या राजाच्या क्रोधाक आपलो बेस बोलून क्रिस्ती बावात्याक जेजू दिलो पोदेर नुस्तेकार पुली बेसाबार एक दीस दवरून जेलीन घालो श्रीलंका पावस नासून लोक वळवळटालो राजान मुळे पळयता पाद्री मागी वोत कितलो पाद्री सुसेन मागणी करतोच घोसघोशांनी पावस पडतोच राजा पासून मागोलो जोरवारा पासून हुकूम मारी भोगती वताचो मेरेल्याक मातयेक लावन मानामे सांबाळला देवाचो आपल्याकूच विकून रस्तो मेकळो केला ताणें देवाचो आजून कुर्ताची देवान कोणाक दाखोवंक नाय पूण सांबाळून दवरला आपणाचो भोगती वचू सेवाच आमकां देवाचें देणे तो आमचो आस्कारी सांगूंक नाका कोणें दोर शुक्रारा नोवेंताचे कोरा रावो नाका ताचे विणे तो देण्याचो सागोर मागोन पळय निराशी आजून कोणाक करूंक नाय ताणें काळीज ताचे व्हडले व्हड सागोरा इतले देवान केला ताच्यान पेणे भोवती वचू सेवाचाक आदाराचो मान मेळोवंक चालू दवरया आमचे मागणे एक दीस तो साथ जातलो गोंयकारांक मार हाडटलो तो आमकां देवाचें देणें